खाली पति पत्नी वाला एगो लड़ाई हो जा पति प्रदेश में बाड़े आ मेहरारू घरे बिया अब परदेसी बलमुआ से कहती है परदेसी बलमुआ नइखे कुछ परदेसिया बलम नइखे कुछ तहरा याद में जरेला छतिया पंकज मास्टर साहब 51 रुपया के धनराशि प्रदान करी हार्दिक अभिनंदन। जागले रहे ले अखिया राजा जी तड़पी के बीते रतिया जागले रहे ले अखिया राजा जी तड़पी के बीते रतिया प्रदीप भैया शिक्षा विभाग बिहार पटना हाँ जी अनिल भैया के दोस्त बानी तो हमनियों के मित्र बानी मित्रता बना रहे आजीवन हम भगवान से प्रार्थना करो हमने के हजार हजार रुपए देनी हार्दिक अभिनंदन बा आंगनो बारी में चलल बा तरी मुर्की बा प्लेन मुर्की चला कहतिया कितना प्यार करिले घर कब अइबो इंतजार करिले तन चक्रधार मुर्गी मारा तू का जन्म राजा कितना प्यार करिले घर कब अइबो इंतजार करिले रोजो मन रहेला बेचैन रोजो बरसेला नैन मन रहेला बेचैन रात बीत फेरी करवटिया राजा जी जागले रहेले अखिया तड़पी के बीते जागले रहे अखिया राजा जी तड़पी के बीते रतिया
बात है गई बा अब तनी अनिल भैया हाँ जी हमारे नचनिया के क्लासिकल नृत्य देखी क्लासिकल नृत्य बेसुरा डांस ना रही है जौन के कथक नृत्य कहल जाला हाँ जन बंद कमरा में सिखावल जाला हम जौन बोले हमार ठेकैता उहे चीज बजाई है आ जौन चीज ठेकैता बजाई है ओहे ना गोड़ गिरी हमारे नचनिया के हाँ जी तो नचनिया के गोड़ पर ध्यान देवे के बा हमरा बोल पर आ ठेकैता के बाज पर कमर पर कहतिया सारा मनोज टिटधा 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 निधत गिरती खाते निधत गिरती खाते निधत गिरती खाते निधत गिरती धात निधत भाई धात निधत धात ई नचनिया ही है ये उससे भर के गाछ ही एकर रखत सारा मनोज नहीं आओ तारो हो हमरो करी उहुकाव तारो हो नहीं आओ तारो हो हमरो करी उहुकाव तारो हो सुन महेंद्र तिवारी घर में रोवतारी प्यारी यह महेंद्र तिवारी कब महेंद्र अभी ठेका बजावता नहीं जितना निमन ठेका बजाई ले हाँ जी उतना निमन गीत लिखी ले यस यस आ जितना सुंदर गीत लिखी ले हाँ जी उतने सुंदर गईबो करी उतने बेसुरा डांसर के सिखैबो करी सुन महेंद्र तिवारी घर में रोवतारी प्यारी बड़ा पैसन ना बुझेला बतिया राजा जी हर जागले रहेले